मुझे प्यारन खे मुझे दिलवारन खे ईद मुबारक। ईद उल अज़हा जे पुरमुसरत मौके ते दोस्तन अज़ीज़न मिटरन माइटरन शहरन इलाके वासिन ऐं अहले वतन खे ईद मुबारक। पारां सिकंदर अली चाचड़, एतजाज़ अली मलिक ऐं अरसलान बेजरानी करमपुर। सिंधवारन खे ईद मुबारक, बलोचन भावरन खे ईद मुबारक। लाड़कर वारन खे मुझे प्यारन खे मुझे दिलवारन खे ईद मुबारक। सची सिकवारन खे ईद मुबारक, परदेसी प्यारन खे ईद मुबारक। सजी सिंधवारन खे ईद मुबारक, बलोचन भाव